तो संगवारी हो, ये ह रोटी खा के जहाँ कहत हे, सुबह से शाम हो जी, फेर एकर रोटी नहीं सिरावत हे। अरे जल्दी जल्दी खा ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे बृहस्पति यादव व्लॉग म। अउ ये हरे बृहस्पति यादव। त संगवारी हो, सुबह सुबह ले ह मुंह कान ला कैसे कैसे करत हे, काय लगत तोला जी? कुछ तो टेंशन हे एला, लेकिन ये बतात नहीं हे। मैं का जाना का टेंशन, आज गोबर नहीं पाए के टेंशन हुई था। त संगवारी हो, ये दे चीला रोटी बनात हे। अब इहां दे पीला मन दे, ए दे, सब के सब पीला मन दे, तीन तीन झन पीला हे, एक झन देखार पीला हे दे, बड़ा घास ते नोनी के, रिंकी नोनी के। त संगवारी हो, यह दे, अब हमर गोंदली ह होने वाला हे, सब एती तेती सूतत जात हे दे। अब गोंदली भाजी थोड़े टोरबे जी, का साग रांधबे? आलू भांटा, ठीक। त संगवारी हो, आलू भांटा रांधी। अब तो संगवारी हो, अब हमन कैसे दिन आ गए, खाली सुबह चीला, शाम को चीला, चीला चीला खा खा के हमर पीला मन ना अब मोटाही ना रे सुब्बू। त शाम को चीला बनाए रहिस दोमा, अउ अभी बनाथे हमर चीला। त अच्छा संगवारी हो, तो चीला खाए बहुत कम नसीब में मिलथे। ए, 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 ए रे। कैसे तोर के इच कराथे जी? दू घाव में देखत मोला। दिनेच भर आथे। तोर हाथ जग आथे त कांपथे कहूँ लागथे। ए दे। उसने मत गंवा जी, उसने ज्यादा नहीं गंवाए। तोर हाथ कांपत हे ना, मेन बात अब्बड़ दिन बाद बनात हे तेखर हे। के घर रोटी खाबे बाबू तेहा रे? खाली रोटी रोटी खवा, रोटी रोटी मांगत रहिस। हाँ, भांचा ल देथे। चल ना दीदी, अउ नोनी करके रांधी, हमन गिट्टी ल जब तक डोहार देथन, ते मोला बोहा देबे। अरे चल ना, मैं मुड़ी में बोह बोह के लहा। ते बोहाबे, चल मैं लहा गा। मान जना, चल ना। मोर ना कुछु करे के बूता नहीं, काम करे जानथस जी। हाँ जी, कत्ता कन भाव खाबे, के किलो के भाव खाबे? नोनी कहत हे, आज कल ते भाव खाए, त आज भाभी भाव खाही कहत हे। के किलो भाव खाबे, बता दो। चौरा बना दे, कहीं तो अपन नहीं बनाए। कथी चौरा ला? अच्छा, तुलसा। अरे यार, ऐसा ऐसा काम मेरे को मत बोला करो, ऐसा ऐसा रच दूँ ना, हम परमेश्वर यादव हूँ। कुछु करे के मन नहीं करत, सीधा मैं जाके पूनाच में जाके करहन काम बूता। ये दादा, लइका मन ओती जाके खेलत हे जी। अब मोला नहीं देखावा। खाए भी मत करे करना भैया। नहाए खाए तक मन नहीं करे। नहीं लगत ना तो सब ला भी मत करे। त नहाए खा, कहाँ नहाथा खाता कदी? तभे तोर सास ह तोर मारे डराथे, तोर मारे वो इसने इसने गोठियाथा ता। बड़ खतरनाक गोठियाथा ते ह। एखर सास एखर देखे थर थर कांपथे संगवारी हो। वो नाम से कंपासी में ओखर ससुरार, एखर सास ह ना अपन मइके भाग गे हे, है ना? ले खोल जल्दी। गोड गोड में जरो डरथस, ओ दिन तो जरो डरे रहिसे। आज के का हाल हे रे? ए दे, एखर टाइम होत हे, हाँ। हाँ? कैसे, कैसे कर रहा? चिन्हा दे देते कि हम मच्छी रोटी बनाए। कोकड़ा हागे का दिखत हे। नहीं का तेरा हिसाब अभी कर गंवाते ना। एक, दो, तीन, चार घाव हो गए। चार, ओकर करके पाँच, पाँच घाव हो गए मैं गिरावा तेला। तो कैसे करत हस? ऐ? पानी भरत हव। पानी भरत हस। अउ गिट्टी फेंके जाबो कहत हस त मान ना बात ला। नहीं माना मैं। नहीं माना। अरे मान जा भैया, बहुत बड़े गलती हो गए हे तोर से, मोर से माफी मांग सकत हस। काली कहे हा त काली नहीं जाओ कहिके इतरा देच। अब मोरे ना लिती हर थरच कहिके। ते हरा धन में हरा। कल के मूड खराब कर दे रहे तेखरे। चल, चल, चल। चल, थोकन बचे जी, थोकन ला देथन, ओकर गाय गरवा बांधथे दीदी मन। है? अउ ते कतका झन उठबे नोनी? है? के बज के देखा तो संगवारी ये दे। घड़ी दिखा दे। अब अभी ले उठे नहीं है। हाँ भैया, घोड़ा बेच के सूते हे ना। जग्गू के घोड़ा चराए, चराए। जापानो नहीं बनत हे जग्गू के नाम ह। त जग्गू हमर जीजा के नाम हे संगवारी हो। ए दादा, मोर जबान कैसे कैसे होवत हे जी? सब तोर मारे मोर जबान इसने होवत हे तेहा। जान दे रे, गिट्टी नहीं जावा, नहीं जावा, ऐसे कह दे तीम हो हे सब ह, लड़खड़ावत हे। कोनो दिन ओदर मत जाए मोर जबान ह। रोटी खा लेना, तेकर बाद जाबो। हैं? रोटी खा के जाबे? त संगवारी हो, एदे रोटी खा ली, तहाँ जाबो। अ ते हा रांधबे नोनी? ये दे, दे ऊपर म रखे, गिर गुर जही नोनी डब्बा म। नीचे म रख डब्बा ल, हटा। अरे गिर जाही पदरी। बात तो नहीं मानेगा संगवारी हो, काय करबे? रेंगहां में हा। त ओती का, कैसे करहां मैं रेंग के? त जाबे त तोल बोहाहां। देखा संगवारी हो दे, धूप ह कति कर आगे। मैं त कथों 2 कर रही, सुई 1 कर आगे दे, एकर खावत ले। 12 बज जाही, मैं जात हूँ बाहर में देखा, कतका बेर म आथस तेला। जल्दी आ। त संगवारी हो, ये दे ढकेलू फेंकत जात हे। एखर अम्मा ल बलाए हे सुबह के। उतर ना बेटा, उतर ना रे, एती आ सामने मा, सामने मा। त आवत हे कहि कहत हे, अउ ढकेलू कत्ता कन ला फेंक दे रही बेचारा ह। त संगवारी हो, दे रिंकी निकल गे हे, अउ घर के वीडियो बनात हे ओह। अउ इंस्टाग्राम म या यूट्यूब म अपलोड करही, उहू प्लान म हे हमर घर ला देखाए के। त एखर बर पास्ता ले ते मानिस लट्टे पट। अब जात हे आंगनबाड़ी। ए, बाटी खेलइया हो। जा आंगनबाड़ी बेटा। ए, बाटी वाला हो। ये दादा, दे घेंच ले हे, मच्छरदानी चिराए हे, तेतके म निकाले हे। ओखर महतारी काय कर समझ नहीं आत हे, निमगा भी लुंगातेच हे। अ ते हा जी, मैं ओती देखत देखत मोर आँखी कान एकदम झुनझुरा गे, ते हा आबेच नहीं करे। है? एतके बेर म ते गोटी फेंके आबे त तो गे रहे, त बाहर म जाके सामान वाला धर के खड़े रहिते। चल, इसने करी संगवारी वो ह, त तो हो गे, कमा डरेन हमन। कसना करबे, बढ़िया बूता करबे त बनी। चल। अगोरत अगोरत एती में हा, अबक आही रे, तबक आही रे, अबक आही, तबक आही कहत कहत। त संगवारी हो, दिन करा जर रहिस हे, अउ गोड़े उकल गे रहिस जरई मारे, फोरा गे रहिस हे। हई, त इसने इसने काम ला दिल लगा करथे, हर्रस फर्रस करही त नहीं जरही। धुआं धुआं हो गे जी। तही मेर जर रहे ना, मजा आय रहिस हे। हव कहत हे। ये देख, देख, धीरे धीरे कर। त? हाँ। ऐसे। ए, दे, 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 हुड़बुड़ा। हाँ, भाजा। हाँ जी। ये दे। त संगवारी हो, हाँ, अब इसने पसात ही बिचारी हे, गलती से जर रहिस हे, अब मैं मजा लेवत हाँ। एक कनी जरथे त कतका जन आथे। ते साग ला ते रांधत हस नोनी? है? त संगवारी हो, साग ला नोनी रांधत हे, आलू भांटा, अउ ये दे पिसा गे चटनी मसालेदार। ये जीरा फोरन हे, कहाँ लगाथे, का फोरन हे नोनी? मेथी हे। अई मोबाइल ला देखत रहे ना मैं, उही नाम से मन लगिस हे। बस गे जी, पाँव परे चल। तो संगवारी हो, मोर पाँव नी परे, बल्कि ओतिक पाँव पर लेथे। त मैं काज करे त मोर पाँव परही। हाँ ना नी? हाँ जी, नहीं परे। त संगवारी हो, भात चुर गे, साग चुर गे, अब बिरस्पति एकदम बैठ गे कुर्सी म आराम से। कछु परेशानी तोला? अउ दीदी सूत के उठिस कहूँ नाक लगत अभी? 1 घंटा हो गे सूत के उठे ला। निमगा आलसी हो गया दीदी, ते यहाँ वो। तबियत नहीं वो। तबियत के नाम लगा। हाँ, तबियत के फांस मारत हे ना नोनी आई। देख ना, तबियत के फांस मारत हे। खुद यहाँ आता ना तो शरीर में ना 440 वोल्ट के ना आलसी आ जाथे। हाँ, देखेन भैया, टांट घर में हो कैसे गोठियाही, जैसे जैसे करना, एकदम आवाज एकदम टन चाहिए। यहाँ देखना, हाँ, जान दे रे, जान दे रे, भारी तबियत खराब हे। तोर का खराब हे? गोटी फेंके जाबो, गिट्टी फेंके जाबो कहत कहत मैं थक गे, गिट्टी सिरा गे। देख नहीं, अबक जाही रे, तबक जाही के। हाँ, कल के जरे तेखरे तोर गोड़ खराब, तेखर नहीं गे। गोड़ो खराब हे, हाथों खराब हे। हाथ में का हो गे? हाँ, अरे यार, ये सब परेशानी ले, हाथ में कांटा, गोड़ में जरई, सबेच में परेशानी हे यार। लइका मन ला चड्डी पहिनावन, वो हमर वीडियो में आथे, हमला ठीक लागत हे। जैसे चप्पल में तो देखत अपन लइका के जहेला, ऐसने हे एक से एक कलाकार। त संगवारी हो, बृहस्पति कहत हे, आज ले जी भइगे जी, बंद कर दे, अत्ते कन बा, अइसे कहत हे, रख देवा कहत हे। त संगवारी हो, आप मन सपोर्ट दे रहिहा, मस्त मया दुलार बनाए रहिहा, त हमन अउ अच्छा अच्छा वीडियो लाबो, है, के कोशिश करबो। बनाए के कोशिश करबो। अउ हमन जाने वाला हन बाहर पूना, त पूना के वीडियो बनाबो, पूना म कइसे कइसे रहिथन तेला। त संगवारी हो, मया दुलार बनाए रहिहा, शेयर कर दहा अपन अड़ोस पड़ोस ला, रिश्तेदार ला शेयर करके थोड़ा सपोर्ट दे रहिहा। त आज बर अत्ते कन, त मिलबो आप मन सो कल अच्छा अच्छा वीडियो म। तब तक बर, दे बाय कहे बघवा गे।